बीज ने थावरियो रे धनवार छोरियां, बीज ने अर दूजा मेड़तिया रे जलमियो देख रे जे। अरे वाजी अरे सोवनिया रे वळे थाल बाया रे, वाजी वनिया रे वळे थाल हाथ अरे औरे नाडा मोर आजे। ए वाटिया रे माळविया रे वळे गोळ बाया रे, वाटी माळविया रे वळे गोळ हाकर वटोणी रे हाराओ हेर माजे। भगती खोड़े ने वाली धार भाया, भगती खोड़ा ने रे वाली धार, हुरो पूरो रे भगतियो खेलणे जे। बोली कृष्ण भगवान की जय। तो भला, तो जल जमना री तीर गोपी नावण संचरी। सटके ले गया सीर वरे बैठो कदम री डालियां। ए माथो मेरी असमान पग पियाल परठिया। प्रागा वड़ रे पान वळे कीकण समाणो। सांवळिया सेवक तणा तो त्रिकम राखी। जद पंसोळी ने पूरिया दाता द्रोपो सीर अनेक। ए देंगा नी देवे दान, रोको ती रूठो फिरे। पासळ नी परदान, तने कुण समझावे? ए देंगे नी दीधू दान, रोके नी आलियो रोकड़ू। ए पासळ नी परदान, तने कुण समझावे? आर तो खीमजी भगवान रे बात राखणी है। आर वंट काण मेड़ता रे माई है राव दूदो जी राज करे। बीज ने शनिवार रो दन है। बीज ने थावरियो धनवार दूदा मेड़तिया रे जल विधि करी। ए वाजिया सोवनिया थाल सोना री सरिये नाड़ पर। वोटिया माळविया गोळ अळिये गळिये मंगळ प्रगावी। आज वंटकाणे उसरांग हुआ है। राव दूदाजी रे घरे वंटकाणे, आरे वंटकाणे कंवरी रो जलम परो। राव दूदोजी दासी ने कियो के दासी जा जोशी रे घेर, जोशी बुलावो रंग रे रावणे। ए दासी जाजो जोशी रे घेर, जोशी बुलावो रंग रे रावणे। दासी हाथ जोड़न के दाता नहीं जाणा जोशी रो घोर, केड़े हलोणे जोशी ने। तो राव दूदो जी के सदु गमणी पोळ, पोळी ऊभी पारस पीपळी। ऐ सोरिया वरडे वणो भी नागर वेल, तुलसी रो केरो आंगण वावियो। ए जोशी रे घर रा एलाण, अणी एलोणे बामण ने परो। आर तो खेमजी दासी है, काई वटाऊं रवाने वे, और रात्रि समय काई जोशी रे पोळ में आवे ने हेलो पर मारे तो काई देव सवा। ए माटी का लोहा बणे वरे लोहा कंचन होए, जाकी भीरू मां जोगणी जाने गंजे सके नी। आवी रे जोशी निरवाळे घेर सोरिया आये, जोशी निरवाळे घेर आवे, बामण ने हेलो। ए ऊंगणो वे तो निये परो, जाग बामण ऊंगणो। अगर जागतो वे तो रे बारे। अरे कावण पड़ियो रे कवेड़ो, कोम सोरिया कावण पड़ियो रे कवेड़ो। ए कतरे कोम ते हेलो मारियो जे। करतार बामण कोम टाळे करणे। ए घरले कोम के हेलो मारियो जे। ए भगती खोड़ा निरवाळी है धार भाया भगती। ए हुरो हुरो रे भगतियो खेलणे रे। तो सोरियां आई जोशी रे घेर, आवे जोशी ने हेलो परो। बामण ऊंघाणो वे तो जाग, बळे जागतो वे तो बारे ओरो। अरे बामण लेजे थारा वेद पुराण, जूना जगों रा लेजे टीपणा। आज महाराज आपने दरबार में बुलाया है, आज जल्दी पधारो। ए सोरियां कावण पड़ियो एड़ो कवेलो काम, काणी कोम हेलो मने। ए बामण कोम टाळे करणी रो करतार, मेरे घरले इस कोम हेलो को। महाराज ए वेद पुराण ओरा ले, आपरा शास्त्र टीपणा पर ले वटों रवाने परा। महाराज ए प्रभात री समय रे मांय राव दादाजी रा वन ठिकाणे गार दरबार में आवे ऊभा। आसरी कल्याण करी ऊभा। हे महाराज, आपरो मुजरो बेबेवार है, जाजम माथे पधारो और नक्षत्र भाळो के क्या नक्षत्र में राजकुमारी रो जलम। ए बामण वासो वेद पुराण, जूना जगों रा प्रवास है। केड़ी घड़ी ने केड़ो वार, बड़े केड़े नक्षत्रे बाई रो जलम। कावण देणो कन्या रो नाम, कावण केने हेलो परो मारणो। भगती खोंडा री धार, हुरो पूरो री भगती खेलणी। आर तो खेमजी, बामणे कोई वेद प्रवास है। अर कांई वन ठिकाणे बाई कंवरी रो नखतर सही परो काढे नाम परो दिए तो कांई देव सभा। वासिया है वेद ने पुराण बामण वासिया। पुराण वेद वासे ने मुड़े बोले आजे। सोकी घड़ी ने सोको वार भाया, सोकी घड़ी ने अर सोके नखतर में बाई ने जलम आजे। जलमे रो जसोदा बाई रो नाम भाया, जलमे रो जसोदा। ए मीरा केने रे हेलो मारणो जी। ओ भगती खोड़ा निरवाळी है धार भाया, भगती खोड़ा निरवाळी है धार, हुरो हुरो रे भगतियो खेलणे रे। ए भगती खोड़ा निरवाळी धार भाया, भगती खोड़ा निरवाळी धार, हुरो हुरो रे भगतियो खेलणे रे। जीवो नाम हुंकारा रा देणा, जीवता रो साहेब रो स्मरण करे वही नर जीवता। आर तो बामण वासे वेद पुराण, वेद वासे मुड़े परो। अरे राजा सोकी घड़ी ने सोको वार, सोके नक्षत्र में कंवरी रो जलम हुओ। जलमे रो जसोदा अण रो नाम, मीरा केने हेलो मारणो। ए भगती खोड़ा री धार, हुरो पूरो री भगती खेलणी। वेद वासे बामण कहे कि भाई नक्षत्र सही है और लगन नक्षत्र सब सही है, बाई रो नाम मीरा है। और जो बाई परी जीवी है तो संसार में अमर नाम राखे, ऐसी भक्ति कमाई है। भगत बीज पलटे नहीं, अरे जुग बीते अनंत। ऊंच नीच घर जन्म लिए तो रहे संत को संत। भक्ति भाव से उपनेतुनी भक्ति को वंश। अरणा कंस घर पेलाद जलमियो तो उग्रसेन घर कंस। सती नार सूरा जणे, एरी बड़ भागण दातार। लक्ष्मीवान भगत जणे तो कहत कबीर विचार। तो वेदवासेन कियो के इणरो नाम मीरा है, जलम रो जसोदा बाई रो नाम मीरा केने हेलो। भक्ति खोंडा री धार, पूरो पूरो री भक्ति खेलण। आई महाराज, ये बड़ा प्रेम बोलिया, बड़ा प्रेम से नाम दीदो है, तो महाराज रो खड़ियो हीरो पन्नो रो परो भरायो। हाँ, तुलसी मीठे वचन सूं सुख उपजे संवार। वशीकरण ये मंत्र है, तजिए वचन कठोर। तुलसीदास जी महाराज कहे के मीठा वचन ती स्यारे दिशा में आदमी ने सुख प्राप्ति वे। तुलसी मीठा वचन सूं सुख उपजे संवार, वशीकरण वो मंत्र है, तजिए वचन कठोर। कागा किसी का धन हरे ना, कोयल किसको देत, मीठी वाणी बोल के सब जुग अपना कर लेत। अबे वा राजकुमारी दिन प्रतिदिन मोटी वेणी मोड़ी है। होणहार राजकुमारी है, दिन प्रतिदिन राज बीजे दने दने वधवा। बाई ये 9-10 वर्ष री, 12 वर्ष री हुई है, पण जोणे 16 वर्ष री जवान कन्या दिखाणी मोड़ी है। तारों का तेज में चंद्र छपे नहीं, सूर छपे नहीं बादल साये। ए जी तारों का तेज में चंद्र छपे नहीं, सूर छपे नहीं बादल साये। रण सड़ियो रजपूत छपे नहीं, दातार छपे नहीं घर मांगण। संसल नारी की साल छपे नहीं, प्रीत छपे नहीं पूठ दिखाया। जोगी का भेख अनेक छपे नहीं, क्रम छपे न विभूत लगाया। घोर टकोर में मोर छपे नहीं, तो घोड़ा छपे न लगाम उठाया। हाँ, तो दूसरा कवि कहता है कि भाई, नहीं छपता, पण छपे यही कोई टाइम आवे जणे। अमावस के दिन चंद्र छपत है, सूर छपत घन मेघ मडाया। अमावस रो चंद्रमा नहीं ऊंगतो है। अमावस के दिन चंद्र छपत है, सूर छपत घन मेघ मडाया। बिना हथियार वो सूरा छपत है, दातार छपत घरे असत आया। ऐ जी संसल नारी की साल छपत है, प्रीत छपत बुढ़ापण आया। जोगी का भेख अनेक छपत है, क्रम छपत कोई लेस लगाया। घोर टकोर में मोर छपत है, तो घोड़ा छपत बिन ताजण वाया। ऐ घोड़ा ने चाबुक नहीं वावां तो वो घोड़ो ही है जो दौड़ नहीं करे। अब मीराबाई रो कर्म है बड़ो तेज है, भाग्यशाली है। आर वंट काणे वो भक्त बीज है, वंडी किरण सूर्य री वे जणी भावत री ललाट में किरण है। मीरा उम्र लायक हुई है। गांव में स्यार पोंच छोकरी वंडी हाथण है। एक दिन रो समाज हो गयो, मीरा कह के हेलो जा बगीचे फूलड़ा लेवा भगवान कृष्ण रे। मीरा बचपन थी भगवान कृष्ण री भक्ति करे री है। अब स्यार पोंच दासियों ने हाथी पर ले और मीराबाई बगीचा रवाने हुई है। और वण ठिकाणे ताळो दीदोड़ो है, खड़की बंद है। तो मीरा कोई माळी ने कहे के बीरा बागों री खड़की खोल दे। खड़की बागों रे वाली है खोल मीरा खड़की, माळी बागों रे वाली है खोल मीरा, आया रे फुलड़ा बेण वाजे। ए खड़की है बागों वाली है खोल माळी मीरा खड़की, बागों वाली है खोल मीरा, आया रे फुलड़ा बेण वाजे। कूची गई है राजन दरबार भाया, कूची गई राजन दरबार, ताळा जड़िया रे बीजलहार राजे। अरे कूची गई है राज मीरा कूच, राजनी दरबार, ए पोळे परभाते जाणो ए ओंगणे जे। अरे भगती खोड़ा निरवाली है धार बाया, भगती खोड़ा नवाली है धार, हुरो हुरो रे भगतियो खेलणे जे। तो माळी खड़की बागों री परी खोल, मीरा आया फुलड़ा। माळी के बाई कोसी गी राज ने दरबार, ताळा जड़िया बीजळ हारणा। हमें ने खोलवा रो जोग, वरे पोळ प्रभाते ऊंगड़े। आज भाई हमें जको मार बगीचो खुले कोई, क्योंकि कोसी राज दरबार गियोड़ी है, ताळा बीजळ हारणा जड़ियोला है। मीरा हाथ जोड़ के, देख बंधवा, मारे भगवान कृष्ण रे फूल लेवा आई हूँ। कोसी लेवा जातो वे तो देऊं गळा रो हार, वळता देऊं पगों रो जोंजरो। ए माळी जातो वे तो देऊं गळा रो हार, वळता देऊं गळा रो वाड़लो। भगती खोंडा री धार, हुरो पूरो री भगती खेले। ऐ कायर भगती नहीं कर सके, कायर देवे नहीं दान। कायर जगन परो आदरे तो एक ही हरे नहीं काम। पण माळी है बंट कोने होकारो दिए कोई। मीरा मन में विचार कीधो कि भगवान कृष्ण री माळा फेरी है, ईश्वर री धर्म परीक्षा कीधी कोई। अनेक संतों ने काम आयो है ईश्वर, और मूं बोलाऊं तो आवे के नहीं आवे। तो मीरा लीधी माळा समरणात, हळवे हळवे कृष्ण ने हेलो परो मारियो। ए दाता आयो तो पंडवों री बेल, लाखा झरमर में पंडव परा तारिया। आयो धना भगत री बेल, रेलू आया मोती परा पागिया। ऐ जी अतरो कोनी मारे काम, ताळा परा खलजो बीजळ। मीरा धरियो ताळो माथे हाथ, ताळा परा खलिया बीजळ हारा। ऐ तो खीमजी, मीरा इस जय श्री कृष्ण के ताळो माथे हाथ दीदो है और ताळा बीजळ हार टूटे पटेड़ दे निशान। मीरा ही दासियों रे हाथी वंटगण बगीचा में आया है। बगीचा में आवी दासियों ने कही, दासियां आज तो चौपड़ खेलां। अरे सोरियां सणजो मीरा री बात, वसन मीरा रो परो ढाळो पीतळियो पाट, वरे रमणो होना रे होगटे। अरे वटे होना रे होगटे रमणो शुरू हुआ है। पहलो दाव रमिया, पहला दाव रे मांय मीरा ने एक कंकर लादो। रमिया पहलोणो दाव, रमती रमती ने मीरा ने परो लादो काकरो। काकरो लादियो, वन टकाणे बणे दासियों ने बतायो कि दासियां अणरो कांव नाम कहणो। अरे सोरियां कावण देणो अणरो नाम, कांकर ने कोई कीने हिलो। ए मीरा सुणजे दासियों री बात, वसन एक मारो को भाटो केवीजे अणरो नाम, पत्थर केने हिलो। है जो भाई मन तो पत्थर देखीजे और थने वरे कांव बीजो देखीजे। तो मीरा है वणे कंकर ने हिवड़ा में घाले, बड़ा प्रेम थी वन टकाणे पुकार कीधी है। ए सोरियां, आ तो कंकर नी शंकर है। आ काकरियो स्वयं भगवान कृष्ण सालिग्राम है। ए करसण रे कहीजे अणरो नाम, सोरियां करसण केवीजे अणरो नाम, कानूड़ो केने रे हेलो मारणो जे। काकरियो मारे हिवड़ा मांयलो हार, सोरियां काकरियो मारे हिवड़ा। ए पिंजर मांयलो मारे प्राणियो जे। ए भक्ति रे खोंडाने वाली धार भाया, भक्ति खोंडाने वाली धार, हुरो हुरो रे भक्तियो खेलणे जे। भक्ति खोंडाने रे वाली धार भाया, भक्ति खोंडाने रे वाली धार, ए हुरो हुरो रे भक्तियो खेलणे जे। करो भला। तो करसण कहीजे इणरो नाम, कानूड़ो केने हेलो। ए सोरियां करसण इणी कंकर रो नाम, करसण केने हेलो परो मारण। कांकरियो मारे हिवड़ा रो हार, पिंजर मांयलो कीजे प्राणियो। ए भगती खोंडा री धार, हूरो पूरो री भगती केलणी। मीराबाई है, वठे हार पार होगटे परा रमिया। और वठे हार सवा हवार पड़तो रा फूल परा खोटे, भगवान कृष्ण री पूजा रे वास्ते फूलों री साफ परी और मीरा और वे दासियां रवाने हुई है। हर पोता रे वन ठिकाणे घरे हो रहा। मीरा ए दिन प्रतिदिन भक्ति रे मांय मन वन ठिकाणे गदगद वेगी होय। अने पिताजी ने होश पड़ियो के जवान दीकरी है, भक्ति रे मांय रंग परो लागे तो पछे शादी नी करे तो उम्र कीकण जाई। बायां बायां बहनड़ियां, बायों से भक्ति नहीं होय। भक्ति करण री इच्छा वे बायां, म्हारी गत मीरा री जोय। बायां बायां बहनड़ियां, बायों से भक्ति नहीं होय। अरे भक्ति करण री इच्छा वे तो वो गत मीरा री जोय। अब राव दूदे जी है मन में विचार कीधो के बाई रो कठी भले ठिकाणे टीकाकरण भेजियो हो तो परणाई हो तो सोखी बात है। अब जण टाइम रे मांय उदयपुर रा वंट में हियोदिया हरदार है। मेवाड़ री धरती रो राजा राणो है, वण रे हाथे बाई रो वन ठिकाणे हगाई परी कीधी है। अब मीरा ने ठा पड़ियो के म्हारी हगाई कीधी और ब्याव वेणे वालो है। ऐसी कृष्ण भगवान री भक्ति करूं तो संसार रे सुखों से मैं विमुख हो जाऊं। जहां काम तहां राम नहीं, अरे जहां राम तहां काम। ऐसा कभी मैंने नहीं सुना रे रवि रजनी एक ठाम। जहां राम है वहां काम नहीं है, जहां राम तहां काम नहीं, जहां काम तहां राम। ऐसा कभी नहीं सुना खीमजी के रवि रजनी एक ठाम। रात अन सूर्य कदे भेळा नहीं रहता है, काम अन राम भेळा नहीं रहता है, पाप अन धर्म भेळा नहीं रहता है। ऐ जो अरे मैं अंत रे तो मीरा कहे कि मैं ब्रह्मचर्य रे भक्ति करूं तो सोखी बात। मीरा बचपन थी साधुओं री सत्संग करे, सफेद कपड़ा पहरे, हाथ में वीणो राखे और जठे साधुओं री संगत में वठे जाइन भेळा भजन करे। साधु है बगीचा में आवे, मेड़ता में बाहर करे है जिको वठे सत्संग में जाए। एक दिन रो समाजोग है, राणो वादळिया महल में हुता था, हुता हुता ने हपनो। केड़ो सपनो आयो के जाणे मीराबाई भगवा कपड़ा पहरिया। राणा रे, हुता रे हुता, बादळिये रे मेल, भाई बादळिये रे मेल, हुता ने हपनो आवी। थोड़ा आराम आओ ना। राणा रे हुता हुता, बादळिये रे मेल, भाया बादळी हुता ने। ए राणा सपनो रे आयो, आलणी रे जंजा। मेड़निये भगवो पेरी। अरे हणसा मारो घोड़लियो हणगार नी बारीला, हणगारे मारे जाणो रे मीरो रा देश। अरे राणा रे, बेगो रे बेगो, घोड़लिए असवा, भाई या घोड़लिए रे असवार खड़ी हो रे मीरा रा देश। ए राणा आया रे आया, मेड़तिया रे मां, भाई मेड़तिया रे मां, बागा मेरे घोड़ा ने थोपी। अरे राणा बागा में देखी जोगियां री रे जमाल, भाई जोगी मीरा बाई ने बिचमा देखी। मीरा रे संगड़ो रे संताने वालो रे मेल, भगताने वालो देवाड़ो रे बादल मेल। ओ भाया भगती रे खोड़ाने वाली है दा, खोड़ाने वाली है दा, ओ रारी भगती ने खेल। अरे, अरे हे। अरे। राणा हूतो वादळिये मेल, हूता ने हपनो आवियो। हपनो आयो आळ जंजाळ जोणे मेड़तणी भगमो। ऐ मीराबाई ने भगमा कपड़ा पहरियोड़ा देखिया। राणो अज्ञानी है, वणे विचार कीधो के अपणी मोंगे ने बागी परी वे तो सोखी लागे कोई। राणा ए उठे होणे सा घोड़लियो हणगार जाणो मीरों रा देश में। राणा वेगा घोड़े सवार, आया मीरों रे मेड़ते। ए राणा आया बगीचा रे माय, मेड़तणी ने वठे नजरे प्रभालिया। बगीचा में देखी जोगियों री जमात, वस में ऊभा मीरा बाई एक। राणो आवे घोड़ो परो थोबाड़े, घोड़ा ने से उतरन मीरा ने के, ए राणा भगमो भेख परो उतार, पडला पेरे राणा जी रे नाम। सारे संगड़ो साधुओं रो सोण, थने बेरावूं बादल मेल। ए राणा साधु म्हारा भाई अन बाप, संतों रे पग री मैं मोजड़ी। भगती खोंडा री धार, हुरो पूरो री भगती खेल। रोणे घणी अजमाई है। हार पण मीरा कहे के मैं तो भगती करूं, बीजो काम करूं कोई। राणो जी ए वन टकाणे वापिस घरों में लौटी आए। आरी राणी री कोई दार मीराबाई री दासियां थी वणी जाई राव दूदाजी ने बात कीधी है कि जल्दी से जल्दी इणां री शादी करो, नहींतर आरे वो भक्त बिन साधु आते जाए, वण में फेर फार है तो। एक पत्रिका परी लखावे, पंडित बुलावे, जल्दी कोकू पत्री है जो वन टकाणे राव दूदाजी परी भेजी है। आर वन टकाणे मेवाड़ रा राणा ने परी भेजी है। आर बे चार दिन रे माय बरात लेन जल्दी आवणो और मीरा रे हाथे शादी। राव दूदो जी है, आर पत्रिका परी भेजी है। अठीन है जको चित्तौड़ रो महाराणा है, बड़ा धूमधाम गाजो बाजो रे साथ बरात ले वन टकाणे मेड़ता में उरा। आर तो बोले मीरा है, दासियों ने बूझे है कि भाई आए द्रोंगा वैर करणा सूटा ने घर घर घोड़ा कण रहा। कणरा सूटा रे धरंगा वेल सोरिया, कणरा सूटा रे धरंगा वेल, घर घर घोड़ा रे कणा रे मौत आजे। ए करणा सूटा रे धरंगा वेल सोरिया, कणरा सूटा रे धरंगा वेल, घर घर घोड़ा रे कणा रा मौज आजे। अरे आइए सितरोड़ा गढ़े री ओ जोन मीरा, आइए सितरोड़ा गढ़े री जोन रोणो आया रे मीरा ने प्राण वाजे। ए भगती खोंडानी वाली धार भाया, भगती खोंडानी वाली धार, हुरो पूरो रे भगतियों खेलनी जी। अरे, और तो खीमजी, मीरां ए दासियों ने पूछे, दासियां कणरा सूटां द्रोंगा वेल, घर घर घोड़ा कणरा। ए दासियां कणरा सूटां द्रोंगा नी वेल, वरे घर घर घोड़ा कणरा। दासी के मीरां बाई आई चित्तौड़गढ़ री जान, राणो आया मीरां ने परणवा। ए सोरियां मखड़ो हंबाळे मुंडे बोल, मखड़ो भांगूं पगे री मोजड़ी। मने परणे ये तीन भवन रो नाथ, माळा फेरूं हरि रा। ए दासियां, रोणा रे म्हारे कोई लेण देण। म्हारो तो कृष्ण भगवान किरतार ने भरतार वो ही से। जो शरीर भगवान कृष्ण ने अर्पण कीधु है, वणी शरीर माथे बीजा रो करणो अधिकार है। जण टेम रे मांय दासी कियो के देख मीरा, थने शादी तो करणी ज पड़ेगी। दासी जाई राणा जी ने कियो है कि वो शादी नी करे, आप आवे वणने सजमावो। राणो जी एक गुपचुप रे मांय मीरा पे आया है, आवे मीरा ने कहणो मांडियो है। तो मीरा भगमो भेख परो उतार, पडला पैरो राणा जी रे नाम रा। माळा कंठी परी निवार, सुड़लो पैरो हस्ती दांत रो। ए राणा, सुड़लो थारी दासियों ने पैराव, मैं तो पैरां हरि रे। और तो मैं तो राणा जी ईश्वर रे नाम री चुंदड़ी ओढ़ी है, अर बीजी चुंदड़ी में बीजो रंग लागे कोई। चांदनी चांद से होती है मगर सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है मगर हजारों से नहीं। ऐ मैं तो एक कृष्ण रे हाथे प्रेम कीधो है, बीजा है जो संसार में भाई बाप है। मीरा बाई है, घणो ही रोणो हजमाए, पण मीरा एक ही वसन रोणा रो माने कोई। तो रोणो कोई मीरा ने कहे कि थने थारा गुरु पीरों री आणे माळा री सौगन, एक वेळा म्हारे हाथे फेरा फरीन मेवाड़ अर चित्तौड़ अर देखवा आवणो इस। हाँ, थाने थारे गुरु पीरों री ए आण मीरा, थाने तो गुरु पीरों री रे आण, एकण मेवाड़ भाळवा ए आवजो जे। अरे एक फेरो मैं फरूं लोकों री लाज रोणा, एक फेरो फरूं लोकों री, अज बीजो फेरो रे हरि रा नाम रो जे। ए तीजो फेरो मैं फरूं लोकों री लाज रोणा, तीजो फेरो मैं फरूं लोकों री लाज, सबता फेरा में छेड़ा वाढणा जे। ए भगती खोडाने वाळे धार भाया, भगती खोडाने रे वाळी धार, हुरो हुरो रे भगते खेलणे दे। बोले कृष्ण भगवान की। तो मीरा, थाने थोरे गुरु पीरों री आण, एक बार मेवाड़ भाळवा आवजो। तो राणा जी है मीरा ने कहे कि थारे गुरु पीरों री आण, एक बार तो थने जो चित्तौड़ री धरती देखणी से। मीरा के रोणा, एक फेरो फरूं लोकों री लाज, बीजो फेरो हरि रे नाम रो। ए रोणा, तीजो फेरो मैं फरूं लोकों री लाज, सबता फेरा में छेड़ा परा वाढूं। ए भगती खोडा री धार, हुरो पुरो री भगती खेलणी। भगती कोनी कायर रो काम, सुरा नरों री भगती खेलणी। अरे यूं राणा जी रे हाथे बात कीधी है, लगन री तैयारी हुई है, तोरण थंपरा रोपाया है। अरे हीरो पन्नो सबरी परीसो की है। और अठीने राणो जी पण सबरी में आया है, राजकुमारी हणगारीन बठे सबरी में हो रही। जो राणा जी रे मीरा रे बात हुई थी, वो इस बात वर्तमान हुई है। अरे पहलो फेरो, बीजो फेरो, तीजो फेरो फरियो न चौथा फेरा में कटार पाए जो छेड़ा परा वाढिया। लोग अचंभित रह गया, रे मीरा ओ कोई कीधु? जर के आ तो फेरो कृष्ण ने नाम रो है। अरे सवेरो हुआ है। अरे जो जगत व्यवहार परो कीधो है, सुबह री टेम रे माय जॉन ने वठा ती विदा कीधी है। धोंधलिया धोरो रे माय है, राणा रो घोड़लो और रथ और आखी बरात ओरी आई है। और वठे उनाळा रो टेम है, प्यास लागी है, पाणी मिले कोई। ऐ तो रथड़ा आया धुंधलिया धोरो रे माय, होमो राणी जी घोड़ो परो फेरियो। ए मीरा घणो दिनों ती भजती थी भगवान, आज खरो खोटो रो पटोंदर पाड़ना। ए मीरा कई दिन हुआ ईश्वर ने भजे, आज थारी धर्म परीक्षा है। के तो अणी जॉन ने पाणी पाव, नहींतर हमें थारो सोबड़ो रंग झेले कोई। आज साहब भक्ति री बातां करणी होरी रे, भक्ति करणी घणी दोरी रे। तो मीरा जोड़े रोणा ने हाथ, मीरा भाळे ने मोड़े पर बोलिया, हे रोणा ने कुआ ने अठे वाव, जळ रो मटको कठा ती लावां। अर तो खेमजी बा, मीरा बाई है, काई माळा समरणा हाथ में ले, और काई कृष्ण ने याद करने बोले में परो बरावे तो काई देव सभा। अरे लीधी ओरी ए माळा समरणा हाथ बाई म्हारी, लीधी ओरी माळा समरणा ए हाथ हवळे, अरे ने हेलो मारियो जे। आयो तो सरियादे नवाळियो बेल साहिबा, आयो सरियादे। हेल सबदा ने मामे बसिया ने तारिया जे। अरे आयो तो रे धना भगत री बेल साहिबा आवियो, धना भगत री ए बेल रेलो भाया ने मोदिये ने पजे दे। पिलाए पिलाए प्रभु प्रेम का प्याला, पिलाए पिलाए प्रभु प्रेम का, सबको पिलाया मुझे क्यों टाला, सबको पिलाया मुझे क्यों टाला, पिलाए पिला दे प्रभु प्रेम का, हाँ पिला दे पिला दे। गोरख को पिलाया, कबीर को पिलाया, गोरख को पिलाया, ध्रुव को पिलाया, प्रहलाद को पिलाया, ध्रुव को पिलाया, प्रहलाद को पिलाया, गोपियों को पिला करके पागल बनाया, गोपियों को पिला करके पागल बनाया। पिलाए पिलाए प्रभु प्रेम का प्याला, पिला दे पिला दे प्रभु प्रेम का प्याला। सबको पिलाया प्रभु मुझे क्यों। जिसको पिलाया बेहद पिलाया, जिसको पिलाया बेहद पिलाया, पिलाए पिलाए प्रभु प्रेम का प्याला, पिला दे पिला, पिला दे पिला दे प्रभु प्रेम का प्याला, पिला दे पिला दे प्रभु प्रेम का प्याला। तो मीरा एक कृष्ण भगवान ने याद करे, आया था प्रहलाद भगत री बेल, बळती होळी में भगत ने तारी। आया सरियादे री बेल, वण ठिकाणे बळता ने मामे बसिया पर तारी। आयो धना जाट री बेल, रेलू आया मोती पर पाकिया। आयो नरसी भगत री बेल, मामे रा पुराया मूंगा। ऐ सब भगतां ने प्रेम रो प्यालो पायो, मने क्यों नी पावे? पिला दे, पिला दे प्रेम का प्याला, सबको पिलाया प्रभु मुझे क्यों टाला। गोरख को पिलाया, कबीर को पिलाया, नानक को तुमने प्याला पिलाया, धरू को पिलाया, प्रहलाद को पिलाया, गोपियों को पिला करके पागल बनाया। अरे पिला दे, पिला दे प्रभु प्रेम का प्याला, सबको पिलाया मुझे क्यों टाला। धना को पिलाया पीपा, भगत को पिलाया, अरे नरसी भगत को बेहद पिलाया। पिला दे, पिला दे प्रभु प्रेम का प्याला, सबको पिलाया प्रभु मुझे क्यों टाला। जिसको पिलाया तूने बेहद पिलाया, पिला दे, पिला दे प्रभु प्रेम का प्याला। मीरा ईश्वर ने याद कीधा है, याद करते ही वण ठिकाणे कोठल सड़ी है, मेपरो सड़ियो है। अरे वण ठिकाणे मूसलाधार बरसात वेणी। तो भरिया नाडा ने तळाव, भरिया नाडा ने बड़ी नाडकी। अरे पाणी पिए रोणा जी रो हाथ, पाणी पिए रोणा जी रो घोड़लो। अरे पाणी पिए रोणा जी री बरात, पाणी पिए रोणा जी रो घोड़लो। अन रोणे जी विचार कीधो के ओ प्राणिया, मीरा तो बड़ी चमत्कारी है। आए मीरा पाए तो भक्ति रो पक्को लाइसेंस है। आए बगैर लाइसेंस री गाड़ी वे तो पकड़ाए परी। जिसके पास में पक्का लाइसेंस है वो गाड़ी नहीं पकड़ी जाती है। वेश फकीरी सब कोई लेवे, ज्ञान फकीरी पद झीणा। आए वेश फकीरी सब कोई लेवे, ज्ञान फकीरी पद झीणा। जिनके बाण लग्या गुरु गम का, शीश काट धर दीना। अरे अब हम गुरु गम आत्म चीना। आवूं नहीं जाऊं, मरूं नहीं जलमूं, ऐसा निश्चय कीना। अब हम गुरु गम आत्म चीना। हाँ, तो वेश फकीरी तो सब कोई लेवे, पण ज्ञान फकीरी रो पद बहुत झीणो है। हाँ, ज्ञान फकीरी तो कोई धारण करे, ज्ञान वाला रे भगमा न तरह तरह रा कपड़ा पहरवा ती कोई लेण देण नहीं है। क्योंकि भगमा तो माता रे गर्भ ती बाहर आवे न पहरिया, मांय तो ई तपस्या कीदोड़ी है। भक्ति को रंग तो एक ही वेणो चाहिए। घणा रंग सड़े तो वो भक्ति काम में नहीं आवती। अब मीरा रो एक ही रंग तो, नरसी भगत रो एक ही रंग तो, हनुमान रो एक ही रंग तो, राम सिवा हनुमान कणो नी नमिया। अबे मीराबाई री जान है, अर चित्तौड़गढ़ में आई है, नगरी रा लोग भेळा हुआ है। आओ प्राणिया, राणो जी है भगताणी परणी ने आया। गाम रे में हाको फूटो है, सब नगरी रा वण ठिकाणे गाम गेर भेळी हुई है, देखवा आया है। ऐ नवी बात नोब दाड़ा है। गाम रे में एक अजोग बात देखवा में आई है। आ तो मीरा जाणी ने विचार कीधो रे के मने देखवा आया, आ तो बोले मीरा है। अरे खीमजी, कोई खवले सीर परो रळावे मीरा, अर कोई आधे माथे ओरणो परो राखे। अन रोणो जी कह रे के थारो मोमाळ लाजे, थोड़ो घूंघटो तो काढ। ए खवले रळायो पदमण सीर मीरा, खवले रळायो रे वळे सेर, आधे माथे रे मीरा रो ओरणो जे। अरे लाजे थारो लाडकियो मोमाळ मीरा, लाजे थारो, अळ लाजे पीवर ने थारो हावरो जे। ए थारो रे मारो लाडकियो मोमाळ रोणा, थारो न मारो लाडकियो मो। ए थारो पीवर ने मारो हावरो जे। ए भक्ति खोड़ाने वाले दार भाया, भक्ति खोड़ाने वाले दार, हुरो हुरो रे भक्तियो खेलणे जे। तो नगरी रा आया देखवा लोग, मीरा अर रोणो मीरा ने परणे ने घरे आया। तो देखवा आया नगरी रा लोग, रोणो जी भगतोणी परणे ने घरे लाई। खवले रळायो मीरा सीर, आधे माथे मीरा रो ओरणो। सुणजे मीरा रोणा जी री बात, वसन रोणा रो परो हांभळे। ए लाजे लाडकियो मोमाळ, लाजे पीवर ने थारो हावरो। ऐ जो मीरा थोड़ो घूंघटो काढ़े तो सुखी बात है। मीरा के देख रोणा, थारो मारो लाडकियो मोमाळ, थारो पीवर ने मारो हावरो। भगती खोंडा री धार, हूरो पूरो। और तो खेमजी, मीरा है, मेलातों में प्रवेश हुआ है। मीरा रोणा ने कियो के 6 महीना तक आप म्हारे हाथे कोई आर व्यवहार करनो कोई, क्योंकि म्हां तो कृष्ण भगवान री भक्ति है, अण वास्ते म्हारी भक्ति परिपक्व वेणी है। क्या कर्मों की कर्मा गति तो क्या कर्मन का खेल। राज मिला विभीषण को हनुमान को तेल। आर क्या कर्मों री कर्मा गति रे क्या कर्मन का लेख। पापी मळी पिंगळा जद पैरियो भरतरी भेख। आ तो कहे संत सगराम कर्म गति जाय अणजाणी। कृष्ण के 16,000 नार गवीजे राधा राणी। राधा राणी गवीजे फिर सीता ने वनवास। धवळागढ़ रो राज भी जाणे कियो डोमरो दास। कियो डोमरो दास नीस घर भरियो पाणी। कहे संत सगराम कर्म गति जाय अणजाणी। कर्म संजोग है, होणहार बलवान है, 6 महीनों रे भीतर भीतर है, हारी मीरा रा जो पति था वणो रो स्वर्गवास वे गयो। अब मीरा एक जवान अवस्था है, अठीने वणनो जो देवर है, वणे विचार कीधो रे प्राणिया, मेरा भाई है वो तो देवलोक वे गयो, और वो भाभी है मीरा है जो भक्ति रे मांय लागोड़ी है, और सारे आ समय बड़ो खराब है, जवान स्त्री है और भक्ति रे मांय लागे, देश विदेश में तीर्थाटन करे तो सुकून लागे कोई। अण वास्ते अणरी धर्म परीक्षा पक्की करनी चाहिए। मीरा है वणरो पति मरते से हाथ रे मांय वीणो लेन कोई गुरु री खोज में निकली है। तो पोता रो देवर ना दिए कि भाभी थोने खाणो पीणो लुगड़ा कपड़ा मूं सब दऊं और आपने राजभवन छोड़ने जाणो कोई। मीरा कह के देख देवर, आ तो एक बंदी गृह, भक्त निर्बंध होता है, भक्त निर्लिप्त होता है, वो किसी के बंधन में नहीं रहता है। तो रामायण में भी कहे कि पराधीन सपने सुख नाहीं, कर विचार देख मन मांय। जो दूसरों के अधीन में रहता है उसको सपने में भी सुख की प्राप्ति नहीं होती है। मीरा रात्रि समय रे मांय हार एक दासी है वणोरे हाथण है, सहेली वणने हाथे लीधी है कि चलो आपणे कोई गुरु री खोज में जा। पाणी पीणा छाण के और गुरु करणा जाण के। मीरा ए देश प्रदेश में फरी है। आर कटे बड़ा बड़ा अखाड़ा मठाधीश महात्मा मळे। कटे मांय घोड़ा हिरणाट करे अखाड़ों में तो कटे हाथी चिंगाड़ करे रिया। तो कटे है जको मांय पासवान है, कटे बड़ी बड़ी है जो चेलियां राखोड़ी है। और कटे गायों री झुंड है, तो कटे भैंसों री झुंड है, तो कटे ऊंटों री कतार है, तो कटे हाथियों री वाल है, तो कटे महात्मा हिंडोले घाट हिंसे रिया है। मीरा कह के तो सब म्हारी समता करे, राजभवन और माल खजाना तो म्हारे पाए है। ऐसो कोई दुर्बल भक्त वे, पक्को नार ईश्वर रो निर्मल भक्त वे, वणरी शरण में जाऊं तो म्हारी काया रो कल्याण। जण टेम रे मांय काशी में संत रविदास है। रविदास हमारे गुरु रामानंद जी रा सेला है और गुरु रामानंद जी रा सेला संत कबीर और रविदास बे गुरु भाई है। चित्तौड़ री महाराणी है, जवान अवस्था ही फरती फरती काशी रे मांय लोगों ने पूछ्यो कि अठे संत है, जर के अठे बे संत है, एक तो कबीर साहब है और एक संत रविदास। मीरा विचार कीधो कि संत रविदास री शरण में जाए। जब तो रविदास जी महाराज है, हाटड़ी बैठोड़ा है और वण ठिकाणे जूती रो काम करे रिया। मीरा जाए गुरु महाराज ने नमस्कार कीधा है, गुरु शरण मम प्रणाम कीधा है। रविदास के रे मीरा, तू कीकण आई है? जर के सा मूं चित्तौड़ री महाराणी हूँ और आपने गुरु धारण करवा आयो जो आप म्हारा गुरु बणो। हाँ, तो बोले रविदास जी महाराज है, अरे कांई मीरा ने जवाब दिया तो कांई देव सभा। अरे मूं तो कीधु रे जातरो मेघवाळ मीरा, मूं तो कीधु मेघवाळ सेली, वेजे रे सोखा साज रे दे। अरे मूं तो रे कीधु जातरो मेघवाळ मीरा, मैं तो जातरो मेघवाळ सेली, वेजे रे सोखा साज रे दे। ए भगती खोड़ान वाळे धारवाया, भगती खोड़ान वाळे। अरे दोरो मारगियो गरुआ देवरो दे। तो मीरा सुण रविदास री बात, वसन एक रखिया रो परो हांभळे। ए मीरा मूं तो कीजूं मेघवाळों रो साज, सेली वेजे सोखा संतरी। ए मीरा मूं कीजूं जाति रो मेघवाळ, सेली वेजे सोखा साज री। भगती खोंडा री धार, हुरो पुरो री भगती खेल। आज देख भाई, अरे छुआछूत रो भेदभाव ज्यादा हाली रियो है। मूं जात रो मेघवाळ हूँ, तू चित्तौड़ री एक महाराणी है, मूं थारे माथे उपदेश देवा लायक हूँ कोई। तो मीरा हाथ जोड़ीने दिलगीर वेन कहे कि गुरुदेव, सरणो मैं आपरो लीधो है, आपरो ओळो लीधो है। आज मारा सतगुरुदेव, मने ऊंच नीच थी कोई काम नहीं है। जाति नहीं कोई संत की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का तो खीमजी धरिया रहने दो म्यान। आर तो बड़े बन टकाणे मीरा है, कांई गुरु महाराज रे सरणों में पड़े, बठे प्रणाम करे, मुंडे बोले तो कांई देव सवाल। अरे कोन मारे ऊंच नीच रो काम दाता, कोन मारे ऊंच नीच रो काम, बोनो देखने करो ने वो दिया जे। कोन मारे ऊंच नीच रो काम भाया, कोन मारे ऊंच नीच रो, ए बोनो देखने करो ने वो दिया जे। ए धरजो रे मारे रे माथे हाथ गरुआ, धरजो मारे रे माथे। ए कोने फोके ने कंडी बांध जोजे। आ भगती रे खोड़ाने वाळी धार भाया, भगती खोड़ाने वाळे धार, दोरो मारगियो गरुआ देवरो जे। बोले कृष्ण भगवान की। तो मीरा जोड़े गुरु ने हाथ, मीरा भाळन मुंडे पर। अरे गुरुजी, कोनी मारे ऊंच नीच रो काम, बानो देखन गिरो ने परा बांधिया। ओ संत रविदास जी, गुरु धरो मारे माथे हाथ, कोन फूके ने कंडी पर बांध जो। के संत रविदास जी पारस हुओड़ो शरीर है, हात जन्म भक्ति कीधोड़ी है। जैसे इस तारामंडल के अंदर नक्षत्र गणों में जैसे ध्रुव को अचल पद मिली है, उसी भांति हमारे संत समाज में संत रविदास को उच्च कोटि का संत मानियोड़ा है। वे शरीर रे माथे नौलियो घसता तो होना रो बणतो, वे हिलाड़ी है पत्थर री शरीर रे घसता तो होना री रहती, क्योंकि वणे सात जन्म भक्ति करन सारो शरीर पारस रो बणायो। पारस रूपी जीव है रे लो आ जग संसार, पारस ने पारस मिले तो बण जावे टकसाळ। आ तन विष री बेलड़ी रे सतगुरु अमृत खाण, ओ खीमजी सिर हाटे शब्द मिले रे तो भी सस्तो जाण। तो गुरु महाराज हंसी मळके मीरा ने कहे कि देख मीरा, गुरु करणा जाण के, पाणी पीणा साण के। गुरु तीन प्रकार के होते हैं, एक तो ब्रह्मश्रोत्रिय गुरु होते हैं, एक खाली अश्रोत्रिय होते हैं और एक श्रोत्रिय होते हैं। तो ब्रह्मश्रोत्रिय वणने कहे के मतलब वणने माये प्रकाश और बारे प्रकाश है। जैसे लाइट रो गोळो जिणने अंदर भी प्रकाश और ओपो ने भी प्रकाश दिए, वो तो है ब्रह्मश्रोत्रिय गुरु। और श्रोत्रिय खाली बकने वाला और कहने वाला, वो स्वयं कुछ नहीं करता। अश्रोत्रिय न कुछ जानता है, न कुछ कहता है। संत महात्मा कहते हैं, श्रोत्रिय अश्रोत्रिय को छोड़ करके ब्रह्मश्रोत्रिय के गुरु की शरण में जाओ तो आत्मा रो कल्याण जरूर है। उसमें जातिवाद का कोई पर्दा नहीं रखना चाहिए। कछु कई नीच न छेड़िए, भलो न वांको संग। आए जो गुरु महाराज देखे करना चाहिए। मीरां गुरु महाराज ने पक्की परीक्षा कीधी कि इस गुरु मने पार करेंगे। तो गुरु महाराज कहे कि जा मीरा, पहले ये दरवाजे, यानी नगर रा चार दरवाजा है, जो कोई कोई पहलो मरे वणने गुरु परा कर दे। तो मीरा है, आर तो खिमजी कोई पहली पोळ रे मांय काशी नगर में आवे ने वटे संत गुरु महाराज होमा मळे रविदास जी। माथे आवळ रो भालो न कोई गुरु महाराज वेश मळे, मीरा है जो जाई सरणां में पड़े तो काई देव सभा। और मीरा आए पेलोड़ी पोळ रे मांय न फुलड़ा पर, मीरा आए पेलोड़ी पोळ रे मांय न फुलड़ा पर। होमा मळिया रे संत रविदास फुलड़ा पर। ए होमा मळिया रे साधु रविदास फुलड़ा पर। मीरा आए पेलोड़ी पोळ रे मांय न फुलड़ा, मीरा आए बीजोड़ी पोळ रे मांय न फुलड़ा पर। होमा मळिया ओ संत रविदास फुलड़ा पर। होमा मळिया रे संत रविदास फुलड़ा। मीरा आयो तीजोड़ी पोळ रे मांय न फुलड़ा पर। मीरा आए तीजोड़ी पोळ रे मांय न फुलड़ा पर। होमा मळिया रे संत रविदास फुलड़ा पर। होमा मळिया रे संत रविदास फुलड़ा। ए मीरा आए तीजोड़ी पोळ रे मांय। जय हो। ए फुलड़ा पर के माने मळिया मळिया संत रविदास फुलड़ा। ए मोने मळिया ओ संत रविदास फुलड़ा। ए रे, अरे हाँ। अरे, तो मीरा आया पहली पोळ रे मांय फुलड़ा फरके रे। पहली पोळ रे मांय है, वण ठिकाणे गुरु संत रविदास मिलिया है। मीरा रे फूलों री साबती गुरु महाराज सरनों में फूल चढ़ाया है। मीरा आई बीजी पोळ रे मांय फुलड़ा फरके। मळिया संत रविदास फुलड़ा फरके रे। अरे गुरु महाराज रे शरण में अगस्त सावळ और पुष्प को चढ़ाया है। तीजे दरवाजे गुरु महाराज मळिया वटे पुष्प चढ़ाया है। चौथे दरवाजे संत रविदास होमा ओरा। मीरा ने विश्वास हुओ कि गुरु महाराज में चार शरीर करवा री शक्ति है और इन्हें में 24 सिद्धियां वणों ने प्राप्त हुओड़ी है। बावसी के हमें तो स्यारी दरवाजे आप मळिया, मने उपदेश दियो। मीरा जा तो पनघट माथे, वटे जो पणियारी पाणी भरे, वटे जाइन ऊभी रे, मूं वटे तने उपदेश देवा। सतगुरु ऐसा कीजिए, अरे जैसे लोटा डोल, गला फसावे आपणा, वो लावे नीर झकोल। तो मीरा है, पनघट माथे जटे पणियारी पाणी भरती थी, जेठ महीना रो तावड़ो, अळवाणे पगे वटे जाइन गुरु रा इंतजार में ऊभी है। 3 दिन तक मीरा ऊभी रही है अन्न और जल को त्याग करके। रविदास ने विश्वास हुओ कि आ सेली है जिको अमर नाम राखे है। अणरे माथे उपदेश दीधा वो तो जरूर आपरो कल्याण। सत जग रे मांय सेला मोड़ता, परीक्षा करता और गुरु महाराज री परीक्षा करता। अबे कलयुग रे मांय तो गुरु फरी हेरिए कोई फुकावो कोन। अरे मळे तो देजो पायली पेडियो, नहीं तो धोबी देजो धान। गुरु फरे भाई हेरिए कोई फुकावो कोन। मळे तो देजो पायली पेडियो, नहीं तो धोबी देजो धान। कड़िये मरदंग बांधिया फरिया दई हेला। 1.25 रुपया हाटे कोई दियो न मारा सेला। गुरु लोभी सेला लालसी दोनों ही खेली दाव। अरे खिमजी बैठा पत्थर री नाव में, वे कैसे उतरे पार। गुरु केवट वेणो चाहिए। केवट वे नी द्वारके जा जो 50-60 आदमी होड़का में बिया, सबकी जान जोखम का खतरा केवट के हाथ में होता है। हेंगों ने वो पार करे। आज जो बराबर नाव नी सलावे के तो वो ही डूबे, बीजों ने लेन डूबे। है तो गुरु महाराज हिकावड़ा केवट नहीं करणा, बराबर पायलट करणा। असल राम के सच्चा, कभी नहीं करणा गुरु कच्चा, कच्चा गुरु डूबे और डुबाने वाला। अब मीरां गुरु महाराज परा कीधा है, गुरु उपदेश ओरा लीधा है। हाथे वो सहेली थी के बाई जी हेलो पधारो, पासा आ रे मेड़ता में और वठे घरे बैठे इस भगती। अब मीरा वठा ती रवाने हुआ है, पिताजी पे आया गुरु उपदेश लेने। पिताजी कह रे बेटा चोखो नी कीधो, ससुराल में जाइन माळा फेरवो। अब मीरा पोता रे हावरे आया है, राजभवन में प्रवेश कीधो, पोता रे देवर ने वो उपदेश लीधा, वो how नी लाग्यो। क्योंकि एक मेघवाळ री सेली हुई, वण टाइम रे में छुआछूत रो पर्दो ज्यादा तो। अणरे वास्ते वणे मीरा री परीक्षा लेवा हारू है, हाप लायो। हाप लावे ने करड़िया रे मांय घाले ने दासी ने कियो के जा महलात में देन आ, मारे भाभी सा ने यो केजे के देवर जी थोरे फूलों रो हार कृष्ण भगवान रे भेजियो है। जो आधा फूल कृष्ण ने सड़ावजो, एक हार थे परो पेरजो। अब मांय तो हाप तो, करतूत कीधोड़ो तो। ऐ वो हाप लेन दासी है वण ठिकाणे महलात में गई है। अब है मीराबाई है वण ठिकाणे साबली खोलन भाळे के वो फूलों रो हार बणी। दासी पासी आई है के अन्नदाता, हाप तो दीधो, पसे के खोलियो के मांय फूलड़ा हूँ। तो के यूं करो, वो दूध है, दूध रे मांय है जको जहर मिलाओ, जो पिए न मरे फिर तो दुख नहीं रहे। अब विखरा प्याला राणे भेजिया, देजो मीरा ने हाथ, मीरा अमृत करने आरोगिया, थूं जाणे रघुनाथ। ऐ सत्य के आगे जहर भी अमृत बन जाता है, सत्य के आगे आग भी ठंडी हो जाती है। अरे जणे जणे भगवान ने ओळखिया, वणो हैंग भगतों री परीक्षा हुई। प्रहलाद भगत के मैं भगवान ने ओळखियो तो वणे भाकर ती रंडेवियो। थोबे बाथ घलाई होळी में घालियो तो कोई नहीं हुओ। ऐ जो भगवान है जको भगत री परीक्षा करे और वणी परीक्षा रे में भगत हारे नहीं तो वणनो रिजल्ट अच्छो आवे। राजा शिबी के मैं भगवान ने ओळखियो तो वणे कबूतर रे वास्ते पोते मांस काटे काटे छेला में तोलियो पण धर्म ती नहीं हटिया। राजा हरिचंद्र के मैं भगवान ने ओळखिया तो पुत्र बेच दियो, राणी बेच दी, खुद मेहतर रे घरे बेच दिया, पण धर्म को नहीं छोड़ा। तो ज्यों जो कोई धर्म मार्ग रे माथे हाले वणी ईश्वर परीक्षा करे। भूखे मारे भोंय हुआड़े, नकले पाड़े खाल। अरे खिमजी यूं करते ही नाम नहीं छोड़े तो न सही करे निहाल। तो तीजी फेरा रोणे कोई कीधो है के वाघ पोंजरा में घाली परो महलात में भेजियो है के जाओ वो वाघ है जको मांय छोड़ देजो, मीरा ने खाइए करी। अब वो पेंजरो वाघ रो लेन बेली मांय गया है, जर तो कमाड़ खोल के वो सेवा सालग्राम बणी। बेली आवे ने कियो है रोणा ने के साहब वो तो सालग्राम सेवा बणी, मीरा तो कोई वो कोई। जाओ पोड़सियां खबर लावजो, मीरा मुई के नाय, मुई मीरा ने खिसावजो, काळा बैल जुताय। जाइन भाळे तो मीरा तो भगवान री भक्ति करे, वणे तो कोई वो कोई। ए रोणो मीरा पर कोपियो, अरे लीधो खड़ग हाथों रे मां। मेलो मायने आवियो, मीरा तो वेगी दोने स्यार, अबे नहीं है बीस। ओ मीरा तो होगी दोने स्यार, अबे मारे माथे सामलिया, अबे नहीं बीस रे। अरे हाँ, हाँ, हाँ। रोणो मीरा पर कोपियो, खोंडो लीनो हाथ, काढ खड़ग ने महलों में गियो तो मीरा होगी दोने स्यार। ऐ आ मारनी के आ मारनी, वण ठिकाणे हजारों शरीर मीरा, स्यार न आठ न 12 न 16 न बटे 100 शरीर परा वणाई आया है। रोणो आखिर में हारे हारियो है, हारे नीचो आयो है। मीरा मन में विचार कीधो के हमने नगर में पाणी पीणो कोई। जिस नगरी में न्याय नहीं तो उस नगरी में रहना क्या? ऐ जिस नगरी में न्याय नहीं तो उस नगरी में रहना क्या? दो पत्तलों की बाजी नोखी, जीती बाजी हारी क्या? विधवा होके अंतर लगावे उसने ममता मारी क्या? ऐ विधवा होकर अंतर लगावे उसने ममता मारी क्या? साधु होकर सेली राखे वो साधु ब्रह्मचारी क्या। अरे दो पतनों की बाजी नोखी, जीती बाजी हारी क्या। जिस नगरी में न्याय नहीं तो उस नगरी में रहना क्या। अबे मीराबाई के इणी नगरी में रेवा रो में जोग है कोई। उठो सोरियां वेल हणगारजो। अरे जाणो अठाऊं 100-100 कोस। ए जाणे रोणा हरामी रा देश में। माने पाणी पीवण रो है दोष, अब नहीं है विष। ए पाणी पीवण रो लागे दोष। मारे माथे सांवलिया वालो हाथ, अब नहीं है बिसेर। आहा। मीरा मेलों नीची उतरे, ए गाड़े कसियो भगताणी रही भार। ए जीविया तो राणा जगमोहन सारे, नतर नरवर कोट जुहार, अब नहीं है बीस। नतर नरवर कोट जुहार। मारे माथे सोमलिया, मारे माथे गिरधार, अब नहीं है बिसेर। आ जियो रे, अरे जियो रे भाया। मीरा मेलों निसी उतरे गाड़े कसियो भार। अरे मीरा मेलों ती उतरे वरे गाड़े कसियो भार। ए जीविया तो जगमाण सा नैतर नरवर कोट जुहार। मीरा वा गोरी कोयली, ए राणा वन रा ठूंठ। ए हमजायो पण राणा समझियो नहीं है। लेकर लेना तो जात रे वैकुंठ, अब नहीं है बीच। लेकर लेन में तो जात रे वैकुंठ। मारे माथे सोमलिया, मारे माथे गिरधारे पीछे रे। अरे हाँ। बाई मीरा री बीनती रे सुणजो सीत लगा। मीरा के मैं काई नी जाणती, ए जाणे म्हारा गुरु रविदास, अबे नहीं है म्हारा गुरु रविदास। म्हारे माथे सांवलिया, म्हारे माथे गिरधारी। जियो रे, ए। कृष्ण भगवान की। मीरा के मैं काई नी जाणती, जाणे संत रविदास। बाई मीरा री बीनती सुणजो सीत लगाय। मैं कोई नी जाणती, जाणे म्हारा गुरु रविदास। अरे माथे सांवलिया रो हाथ अबे नहीं बिसरूं। मीरा मन में विचार कीधो कि हमें कठे है जको हारी तीर्थाटन में निकलो, वठे 12 ईश्वर री भक्ति। तुलसी कबीर न जावणा रे जलम भोम कै गाम। गुण अवगुण नहीं जाणता वे किए आगलो नाम। तुलसी सोना वेसता तो दमड़ी रा 10-20। तुलसी तुलसी क्या करो रे तुलसी बन रो घास। मेर भई रघुनाथ की जब बन गयो तुलसीदास। अब खीमजी, मीरा विचार कीधो कि पीर में माय पाई मळे, पिता पाई मळे, पसे तीर्थ करवा बाहर निकलो। मीरा है, आरी पुतारी माजी पाई आई है। मीरा अस्थि पिंजर हुई है। अरे भजन री लागी वे वो जाणे, अवरां क्या जाणे। अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। हनुमान के ऐसी लागी, कूद पड़ियो जल माय। भजन री लागी वे वो जाणे, अवरां क्या जाणे। मीरा अस्थि पिंजर हुओड़ी थाकोड़ी है, कोई तो के टीबी हुआ, कोई के पीलियो हुआ है। तो वंडी माता पूछे रे मीरा अतरी बेटा किकण थाके? तो के देख माँ, ब्रह वैराग एक एड़ी वस्तु है। तो मीरा कोई कहे माता ने, ए माँ, मैं तो भगवान कृष्ण रे हारू है जको जोगण रो वेश पहरियो है। अरे सारे जग बीता सोवळा अजे क्यों नहीं आया रे? छोड़े ने गियो तो रे बाली वेश, मने छोड़े ने गियो सोमलिया रे हारो लीधो रे जोगण वाळो, गिरधारी रे हारो लीधो रे बैरागणी रो वेश। आहा। दिनड़ा केनी रे गया था, दोने सियार मेरा रोमा। अरे दियो रे। कवल मोने किया रे अनेक, कवल मोने किया रे अनेक। सोमलिया रे हारो लीधो रे होमण वाळो, जोगण रे हारो लीधो रे वैरागणी रो वेश। हाँ। दनड़ा गणती रे सांवरा नखला रे घाट। ए घाटी रे आंगलियो रे वाली रे, के घाटी रे सोवलिया रे हारो लीधो रे जोगण वालो वे, गिरधारी रे हारो लीधो रे वैरागणी रो वेश। हाँ। पीपळ रा पोना जेड़ियो पीली पड़ी म्हारा रामा ए। अरे जियो रे। अरे दनिया के मेरे लागो रो, ए दनिया सोवलिया रे हारो लीधो रे जोगण वाळो वे, गण नोमी रे हारो लीधो रे बैरागणे रो वे। अरे हाँ, हाँ। अरे गई रे जवानी सोमरा आयो बुढ़ापो। अरे हाँ। ओ सिर माथे आयो धवळा के, ए सिर माथे सोमलिया रे हारो लीधो रे वैरागणे रो, गण नामी रे हारो लीधो रे जोगण वे। आहा। हार ने सणगारे सोमला, ए तज दिनाओ। आहा। ए तजी रे काजलियो रे वाली रे, ए तजी रे काजलियो रे वाली रे, सोमलिया रे हारो लीधो जोगण वाळो वे, गिरधारी रे हारो लीधो बैरागणी रो वे। अरे हाँ। बाई मीरा बोले रोमा गिरधर मलिया। ए भगती भले रे बारी रे, ए भगती भले। सोमरिया रे हारो लीधो रे जोगण वालो वे। जण नामी रे हारो लीधो रे बैरागणे रो। ए हाँ। कृष्ण भगवान की जय। बोलो रामा पीर की जय। मीरा कहे कि माता, स्यारे जग बीता सोमलो अजे नी आया। अरे सोमलिया री जोग वाट, सोमलिया हारू लीधो जोगण रो वेस। दनड़ा केन गया था दो ने स्यार, मने वसन कवल किया था अनेक। अरे दिनड़ा गणती रा नखिया घाटा घाटी अंगलियों री रेख। पीपल रा पान जैड़ी पीली पड़ी दुनिया जाणे लागो रोग। गई जवानी आयो बुढ़ापो तो वण टकाणे सिर पर आया धवला केस। हार सिंगार ए तज दीना तजी काजल री रेख। बाई मीरा के प्रभु गिरधर मळिया तो भगती भले री बाली वेस। माता रे आंखों में आंसू आयो कि बेटा, भक्ति करनी बड़ी मुश्किल है और कठिन जाणो, ठीक बैठी भक्ति करे। तो मीरा फिर माता ने कांई कहे कि माता, अरे घायल री रे गति घायल जाने, घायल री रे गति घायल जाने। ओ जो कोई घायल होई, जो कोई घायल होई, हे राम री दीवानी मेरो दर्द न जाणे कोई। अरे प्रेम री दीवानी मेरो दर्द न जाणे कोई। ए हाँ। अरे जोहर की रे गति जोहर जाणे, जो कोई जोहर होई, जो कोई जोहर होई रे हेली मेरो दर्द न जाणे कोई। अरे हेली रे मेरो दर्द न जाणे कोई। ए आ। सोले रे माथे रे सेज प्यारी, सोवणा किस विध होई, ए सोवणा। अरे हेली मेरो दर्द न जाणे कोई, अरे हेली मेरो दर्द न जाणे कोई। ए आ। बाई मीरा बोले, अरे, अरे राम री दीवानी मैं तो बन बन डोलूं रे। प्रेम री दीवानी मैं तो बन बन डोलूं। वे दिन मिलियो माने कोई, वे दिन मिलियो माने कोई रे हेली मेरो दर्द न जाणे कोई। अरे हेली मेरो दर्द न जाणे कोई। अरे जियो रे। बाई मीरा बोले रामा गिरधर मलिया। अरे वेदी मारो करसण होई, वेदी रे सामळियो रे होई रे हेली मेरो दर्द न जाणे कोई। अरे हेली मेरो दर्द न जाणे कोई। ए हाँ। मीरा माता ने कहे के हे माँ, घायल की गत घायल जाणे, जो कोई घायल होई, घायल मिर्ग रे बाण लागे तो वणी गति वो घायल जाणे के पीड़ा केड़ी है। घायल की गत घायल जाणे, जो कोई घायल होई। अरे माता, मैं राम री दीवानी, मेरो दर्द न जाणे कोई। जौहर की गत जौहर जाणे, जो कोई जौहर होई। जौहर किणने कहे? जो अपणे पति ने खोळा में लेन भेळी बळे नी, वणने जौहर कहे। और एक पतको आपणे उड़े ती घणो वे, पण वा सती आग में प्रवेश करे जो वणरी गति वो ही जाणे। जौहर की गत जौहर जाणे, जो कोई जौहर होई, राम री दीवानी मेरो दर्द न जाणे कोई। हूली रे माथे हैज पिया की, सोवणा किस विध होई। अरे राम री दीवानी मेरो दर्द न जाणे कोई। प्रेम की दीवानी, राम की दीवानी, बन बन डोलूं मने वेदी नी मिलियो कोई। बाई मीरा के गिरधर मलिया तो म्हारो वेदी सांवरियो होई। राम री दीवानी मेरो दर्द न जाणे कोई। तो माता कहे के बेटा एड़ो कोई दर्द है? तो के मैं तो भगवान कृष्ण ने मोल लीधो है। अरे माता मैं तो लीनो सांवरिये ने मोल, अरे मैया मैं तो लीनो सांवरिये ने। अरे कोई केवे कालो रे, कोई केवे गोरो, कोई केवे कालो रे, कोई केवे गोरो। लीधो मैं तो घूंघटिया रे खोल, लीधो मैं तो घूंघटिया रे खोल, माई मैं तो लीधो सांवरिया ने मोल, ए मैया मारी लीधो गिरधारी ने मोल, ए हाँ। बोलो। कोई केवे हलको रे, कोई केवे भारो। लीधो मैं तो त्राखड़िये रे तोल, ए लीधो मैं तो, ए माई मैं तो लीधो सांवरिये ने मोल, ए माई मैं तो लीधो गिरधारी ने मोल। अरे जियो रे। खेम जी, मीरा के माता ने के मायरी मैं लीधो सांवरिया ने मोल। कोई केवे के कालो, कोई केवे गोरो। अरे मैं तो कृष्ण ने लीधो घूंघटियो खोल, माता मैं लीधो कृष्ण ने मोल। कोई केवे भारी, कोई केवे हलको, लीधो मैं तराजू हो तोल। अरे माता मैं लीधो गोविंदे ने मोल। कोई केवे हूंगो, कोई केवे मूंगो, मैं तो लीधो मोल अमोल। अरे माता मारी मैं लीधो श्री कृष्ण ने मोल। कोई केवे हलको, कोई केवे भारी, लीधो मैं त्राखड़िये तोल, माता मैं लीधो सांवरिया ने मोल। कोई केवे हूंगो, कोई केवे मूंगो, लीधो मैं मोल अमोल। बाई मीरा के गिरधर मलिया, माता मारे न कृष्ण रे हता पूर्व जलम रा कोल। अरे मायरी मैं तो लीधो सांवरिया ने मोल। अब माता बैठो, मैं तो मेरे गुरु के शरण में जाती हूँ। नहीं, नहीं बेटा, के इस संसार में रे, म्हारे पाए रे, थारे है जो सब खर्चो दो, उठीस माळा। और तो मीरा कांई जवाब दे के माता, अब तो मेरा कोई नहीं है। ए माता, अब तो मेरा राम नामे दूसरा न कोई। ए अब तो मेरा राम नामे दूसरा न कोई। ए दूसरा नी कोई मारे, तीसरा नी कोई, दूसरा नी कोई मेरे, तीसरा नी कोई रे। अब तो मेरा राम नामे दूसरा नी कोई। ए अब तो मेरा राम नामे दूसरा नी कोई। अरे जियो रे। संत देखने दौड़ सलियो, जगत देखने रोई। आ संत देखने दौड़ सलियो, जगत देखने रोई। ए साधो री संगत करती, साधो री संगत करती, लोके लाज मारी खोई रे। अब तो मेरा राम नामे दूसरा नी, ए अब तो मेरा अंतरजामी दूसरा नी कोई। ए हाँ। अरे संत हमारा सर धणी रे, मैं सरणो रे मोय। ओ संत हमारा सरे धणी रे, मैं सरणा रे। बाई मीरा के लेवो फकीरी, बाई मीरा हमें होवणो वो होई रे। अब तो मेरा राम नामे दूसरा नी कोई। ए अब तो मेरा राम नामे दूसरा नी कोई। ए हाँ। मीराबाई कहे कि माता, अब तो मेरा राम नाम दूसरा नहीं कोई। आए खिमजी, जो राम नाम का हो गया वो दूसरों का नहीं होता है। अब तो मेरा राम नाम दूसरा नहीं कोई, दूसरा नहीं कोई, मेरे तीसरा नहीं कोई। अब तो मेरा राम नाम दूसरा नहीं कोई। संत देख मैं दौड़ सलियो, जुगत देखने रोई। साधो री संगत करता मारी लोक लाज परी खोई। अब तो मेरा राम नाम दूसरा नहीं कोई। गुरु हमारा रविदास जी मैं शरणों रे मांय, बाई मीरा के लेकर फकीरी, हो जाऊं बैरागण अब होवणो जो होय। ए माता, मैं तो बैरागण होगी, फकीरी ले ली, मैं वेणो वे ज्यूं वे। ऊखळ में शीश धर दिया, सो तन से क्या डरे। जिसको नहीं गुरु ज्ञान तो वो, हाँ, जिसको नहीं बोध तो गुरु ज्ञान क्या करे। सात समुद्र आय मिले, नदी नालों से क्या मतलब। मूल वृक्ष हाथ लगा, फिर पान डालों से क्या मतलब। खमिया की सादरी ओढ़ ली, भगमा वस्त्र से क्या मतलब। अपनी आप निवेड़ सलो, दुनिया बिगड़े तो क्या मतलब। मीरा बैरागण हुओड़ी है। अब वो द्वारिकाधीश रा दर्शन करवा रवानी हुई है। मीरा है स्यार दिशा री, स्यार धाम री यात्रा करती करती है, वण ठिकाणे समुद्री किनार में जो भगवान है, बठे द्वारकानाथ हारू रवाने हुई है। कई साल आबू माथे तपस्या कीधी है, कई साल गिरनार माथे कीधी, कई साल द्वारका में मीरा तपस्या कीधी है। अठीने संत रविदास जी काशी में, वे पण परिपूर्ण भक्त है। एक दिन रो समाजोग है, गंगा रे घाट माथे संत रविदास जी स्नान करता था। जणी टेम रे मांय पोता रो सालिग्राम था, जिको सब ब्राह्मण विप्र और वण ठिकाणे संत रविदास जी अपने अपने सालिग्राम को गंगा घाट में स्नान करावे रिया था। सालिग्राम है, संत रविदास जी थोड़ा ऊंचा स्नान करावता था, तो बीजा जो मतलब ब्राह्मण लोग था, वणे री आई कि भाई एक शूद्र होकर के आगे स्नान करता और सालिग्राम को धोता है, इसको पकड़ो और मारो। संत रविदास ने पकड़े ने बठे मारपीट करवा री तैयारी कीधी। संत रविदास जी के ठहरो भाई, जिसका सालिग्राम पक्का होगा वो अपने आप पास में आ जाएगा। है जो संत रविदास जी रो जो सालिग्राम थो वो पत्थर पाणी माथे तैरियो थो। ओम सोम आके नाम सोवन शिखर बोले राम। राम बणे लक्ष्मण सणे के पाणी रे ऊपर सत्ती पत्थरों तरे। अरे लंका में पाज बोदी जरी राम नाम ती पत्थर तरिया था। और आगे पाज बोदी ज्यों रो ज्यों संत रविदास जी रो अटल विश्वास और श्रद्धा हती जिको वो पत्थर जो सालिग्राम पाणी माथे तरियो। सब ब्राह्मण चकित वे गया, रे भाई थारो पत्थर पाणी माथे कीकर तरियो, तू शूद्र है। नहीं के सा मैं बाहर से शूद्र हूँ लेकिन अंदर से ब्राह्मण हूँ। अरे भाई ब्राह्मण न होवे तो थारे पास लाइसेंस का है ब्राह्मण रो? जर के मेरे पास में है लाइसेंस। आपरे पास कोई लाइसेंस? जर के मारे पास तो जनोई है। थारे? जर के मारे मांय जनोई है। संत रविदास ने नौलिया लेकर के अपने बदन को गंगा के घाट पर हजारों लोगों की भीड़ में चीर दिया और चीरन हाथ जिगरी जनोई संत रविदास जी निकाली, जो कि आज दिन तक संत रविदास रामायण में इतिहास पुकार करी रियो है। हाथ जिगरी जनोई बतावी और बठे संत रविदास जी ज्ञान रो मतलब प्रवचन देता देता 1000 लोगों री भीड़ रे मांय संत रविदास गायब वे गया, वायु समाधि भी वणो रो पत्तो लागो कोई। अरे चदरिया झीणी रे राम झीणी, ऐ वणी सदर ने संत महात्मा एड़ी जतन ती ओढ़ी ज्यों की त्यों धर दीनी। अरे कोई महात्मा तो जीवित समाधि लिए, कोई जल में दाग लिए, कोई है जो वण ठिकाणे आग रे हाथे अग्नि संस्कार करे, लेकिन संत रविदास जी रो शरीर रो पत्तो नी लागो के नी लागो कठीने गया। ऐ जिणों री वायु समाधि वेगी। अठीने चित्तौड़ री महाराणी है, वण ठिकाणे द्वारका में भगवान कृष्ण री भक्ति करती थी, वणने ठा पड़ियो के गुरु महाराज तो देवलोक सिधाया है। बठे एक भूरेश्वर नाम रो एक साधु थो बाबो, फक्कड़ सन्यासी, बठे मीरा रहती। बठे वणे रे डोरो बोदियो, आजे ओपे द्वारका जान भूरिया बाबा रे मंदिर बठे ओपन पीली सीधी दियन धर्म भाई बठे वे पंथी भाई। वो एक मीरा धारा निकालियोड़ी है। मीरा एक दिन भूरिया बाबा ने कहे के भाया तू वाद्य यंत्र बजार और मैं भगवान कृष्ण रे आगे नाचूं। अब मीरा है भगवान कृष्ण रे धके वण ठिकाणे कृष्ण रो वठे हरि कीर्तन करती थी, भूरियो बाबो वाद्य यंत्र बजाड़तो थो। और मीरा मन में विचार कीधो कि गुरु महाराज देव द्वार सिधारिया है तो हमें अपने जगत में रहना कोई। अब मीरा नाचती कृष्ण भगवान, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण तो है, और कृष्ण रो नाम लेती लेती समीप ठेठ मूर्ति रे समीप गई। समीप जाते ऐसी भयंकर टक्कर मारी है वणी मीरा मूर्ति रे, और भगवान कृष्ण रे मुख रे मांय प्रवेश वे गई है। अब गुरु महाराज री तो वायु समाधि हुई और चित्तौड़ री महाराणी गुरु महाराज सोमरता वणो री सेली थी, वो भगवान कृष्ण रे शरीर में समाई गई है। वठे भगवान कृष्ण रे मुख में एक पीली सीधी थोड़ी बार री है भूरिये बाबे खोसे लीधी के म्हारी धर्म बहन तो भगवान कृष्ण में समा गई है। आज से यहाँ पर ये धारा निकलेगी, जो पंथी द्वारका आवे वे पंथी भाई वे है। ऐ जो ओई मीरा रो इतिहास हुओ पूरो, जेड़ो सा हूँ हीको जेड़ो हुणायो, भूल चूक वे सो क्षमा करे। बोले कृष्ण भगवान की जय, सतगुरुदेव की जय। हंसा बोले बोले अमृत मीठा रे बोले, आया अमृत मीठा रे बोल। कागा रे बाणी ने छोड़े। ऐसा ये आपके सामने मीराबाई की वार्ता पेश करता है संत सोमाराम।